कुरान खान सां बीहण उन जे सॾ खे वरी ओबलाइज करणु, इहा ई हिन में वॾी ख़ासियत आहे। त हू अॼु ताईं साईं जीएम सईद जे फ़िक्र सां, शेख बशीर ख़ान सां, हुनजे ख़ानदान सां ऐं जीएसएम जे समूरे कुटुंब सां वॾे वारो किरदारु अदा करे जेको आहे बीठो रहियो आहे। जिन तव्हांखे चयो त संदसि नाले में ई संदसि शख़्सियत जो तारुफ़ आहे। इलाही बशकियूं न, इलाही शख़्सियतुनि जो, इलाही रंगनि जो जेको आहे मालिक आहे, इलाही ख़ूबियुनि जो मालिक आहे। असां साईं खां सिखियासीं, साईं जी सोबत में रहियासीं। मूंखे साईं खे यादि हूंदो जॾहिं वॾे साईं फ्रीडम मार्च पियो कयो त असां ते ज़िम्मेवारी रखियल हुई मीडिया जे, कराची जे अंदरि जेके बि मीडिया दफ़्तर हुया उन्हनि सभिनीनि खे दावत ॾियण ऐं उन्हनि खे जेका पाबंद करण जो ॾाढो फ्रीडम मार्च खे कवरेज कयो। त साईं वारी जेकी सुञाणप पढ़ियल गाॾी आहे, जेकी उहो अंग्रेज़ जे दौर खां वक़्त जी गाॾी आहे, उन गाॾी में सॼी कराची जो जेको आहे सो असां विज़िट कयोसीं। हर ऑफिस इदारे में वञी जेको आहे दावत ॾिनियूंसीं, साफ़ सां कचहरी कयूंसीं। त असांजे सफ़र जो साथी आहे, असांजे जेस जो साथी आहे, असांखे साईं इलाही बेस्ट ते तमामु घणो नाज़ आहे। संदसि जेको आहे असां दुआ बि आहियूं त संदसि इन सलाहियत सां ऐं इश्क में जेको संदसि जेको इश्क आहे इहो क़ाइम ई क़ाइम रहे ऐं वतन जे सभ जे जेको आहे सो हासिलात पाए असांजे सफ़र में सलाह पैदा। वॾी महिरबानी दीदा साईं। तव्हां जीअं चयो त साईं पंहिंजे नाले जीअं इलाही वॾो आहे, त इन में को बि शक कोन्हे त उहो वाक़ई पंहिंजे किरदार में, पंहिंजी सियासत में, पंहिंजी जिदोजहद में हर लिहाज़ खां तमामु घणो वॾो आहे। हाणे आउं साईं शेख साहब खे गुज़ारिश कंदुसि त साईं जन अचनि ऐं जेको आहे सो मुख़्तसर पर साईं जी शख़्सियत ते ज़रूरु ॻाल्हाइनि। महिरबानी साईं आलवानी साहब। साईं फ़िक्र साहब जे लाइ मूंखे लतीफ़ सरकार जो इहो बैत यादि अचे थो जंहिंमें साणसि जेका मुंहिंजी वाबस्तगी आहे उन ॾांहुं सॼो निचोड़ आहे त के वेझाई दूर, के दूर वेझा सुखरी, के चढ़न न चित, के विसरन न भूल, जीअं में कुंडीअ पूर, तीअं दोस्त राखो दिलि सां। साईं जो बेसिकल पंहिंजे असांजे पाकिस्तान जे धरतीअ सां मुंसलिक आहिनि। इहा साण नस्बत आहे। मूं साईं सां जॾहिं मुलाक़ात कई, थोरे जो वरियनि खां पोइ इहा मुलाक़ात हुई, पर सॼे ख़ानदान सां वास्तो रहियो आहे। हिन में को शक न आहे त कराची जा ई दौदा ऐं दिलेर आहिनि। कराची जी धरती जेको सिंध जी दिलि आहे ऐं अॼु जॾहिं कराची खे सिंध खां अलॻि करण जी ॻाल्हि थी आहे त जेको उतां बुलंद आवाज़ थियो आहे, अॼु उते जो नौजवान जेको पंहिंजे दीदा दिलेरीअ सां इहा ॻाल्हि करे थो त कराची सिंध जी दिलि आहे, जेको कराची खे दार करण जी ॻाल्हि थो करे, हिन खां वॾो को कुफुर कोन्हे ऐं हिन खां वॾो को सम्झो त ज़ुल्म कोन्हे। सो साईं वारनि जे रत सत में इहा ॻाल्हि शामिलु आहे त उहे सिंध सां मुहबत कनि था, उन्हनि खे मान ॾियणु, इज़त ॾियणु, जस ॾियणु। ही सभु दोस्त जिन हीअ साईं जे सालगिरह जी तक़रीब रखी आहे, ऐं साईं खे लख लख मुबारक ॾियां थो ऐं तमामु मूंखे ख़ुशी थी आहे। थोरे जो अॼु खोड़ सारा प्रोग्राम हुआ, पर असां चाहियो त संत लम्हा कढी साईं जे हिन जनम ॾींहं जे सालगिरह जी ख़ुशी में शरीक थी। असांजी पंहिंजी इहा इज़त आहे, पंहिंजो मान आहे। तव्हां सभिनी जी महिरबानी। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे। सलाम। वॾी महिरबानी शेख साहब। हाणे आख़िर में वकार जेसि ताईं पंहिंजो जेको आहे सो सामान सिधो करे साईं पुनल खे गुज़ारिश कंदुसि त साईं जेको आहे सो साईं इलाही बख़्श विकट जी शख़्सियत ते ॿ लफ़्ज़ ॻाल्हाए। अचो वकार घर ही निकल वाल पर सुधारने लगे तो
बहरहाल मां तमामु मुख़्तसरी 4 लफ़्ज़ चवंदुसि। सभ खां पहिरियां त हिन अॼोकी जेका तारीख़ आहे, जेका साईं इलाही बख़्श बिकट जे हवाले सां असां सेलिब्रेट पिया कयूं 60वीं सालगिरह जे हवाले सां, त बुनियादी जेका ॻाल्हि आहे उहा इहा आहे त जॾहिं बि कंहिं माण्हूअ जे ॼमंदीअ जेको आहे सो हुनखे मल्हाइजे थो या का बि अहिड़े क़िस्म जी तकलीफ़ कजे थी, उनजो बुनियादी सबबु हीउ हूंदो आहे त उन माण्हूअ जे किरदार खे मञता हूंदी आहे। हिन अॼोके ॾींहं जे सेलिब्रेट करण मां हीअ ॻाल्हि वाज़े थी थिए त इलाही बख़्श बिकट जो जेको किरदारु आहे, उनजो जेको अमल आहे, उनजी जेका सॼे उमिरि जो जेको पोरियो आहे, उन पोरिये खे ई हीअ मञता था ॾियूं त अॼु असां सभई गॾिजी साईं इलाही बख़्श जे ॼमण वारे ॾींहं खे सेलिब्रेट पिया कयूं। बिकट बुनियादी तौर ते फ़क़ति कराचीअ जा न आहिनि, पर बिकट जेके आहिनि उहे कोस्टल बेल्ट जा माण्हू आहिनि ऐं कोस्टल बेल्ट मां ई असांखे कोहिस्तान, थर या ॿिया इलाइक़ा जेके बि मिलिया आहिनि, त ख़ासि तौर ते बिकटनि जो रुॻो कराचीअ जे हवाले सां आम किरदारु कोन्हे को, पर सिंध ऐं बलूचिस्तान जे बॉर्डर ते वधीक उन्हनि जी जुड़पुर हुजण जे करे उहे सिंध ऐं बलूचिस्तान जो संगम उन ॿिन्ही खे गॾाइनि था। ऐं सिंध ऐं बलूचिस्तान जो जेके सदियुनि खां जेको पाण में ॻाढ़ापो आहे, उन में ख़ुदि बिकटनि जो तमामु वॾो किरदारु आहे। त आउं सम्झां थो उन इलाही बख़्श बिकट जो जेको बुनियादी तौर ते किरदारु आहे, उहो वरी हीअ आहे त कराचीअ में अमन क़ाइमु करणु। अॼु बि इलाही बख़्श खे जेका सभ खां वधीक तकलीफ़ थी थिए उहा इहा थी थिए त मता कराचीअ में को फसाद थी पवे, मता कराचीअ में को जंगाड़ थिए, ऐं उन जंगाड़ ऐं फसाद खां बचाव जे लाइ जेका हुन सॼी उमिरि जो जेको पोरियो कयो आहे या जनरली जेको आहे साईं जीएम सैद खां वठी हिन वक़्त ताईं हर कारकुन जो जेको अमल ऐं किरदारु उहो रहियो आहे त सिंध अमन सां रहंदी, त सिंध तरक़ी बि कंदी, सिंध आज़ादी ॾांहुं बि वेंदी, ऐं सिंध जेको आहे सो पंहिंजी हीअ जेका सदियुनि जी ग़ुलामी आहे उनखे जेको आहे ख़तमु करे सघंदी। पर जेकॾहिं सिंध में जंग फसाद जहिड़ा हूंदा त तरक़ी बि न हूंदी, बुख बदहाली जेका असांजो मुक़दर बणाई वई आहे उहा असांजो मुक़दर ई हूंदी। त आउं सम्झां थो त इलाही बख़्श बिकट जो जेको पंहिंजो किरदारु आहे, उन किरदार जे मंशा लाइ हीअ तमामु नंढड़ी ऐं सादी तक़रीब आहे, पर हिन शख़्स खे तमामु हिकिड़े वॾे पैमाने ते को कॾहिं वॾो मेड़ो मचाइजे जेकॾहिं हालतूं पाण खे इजाज़त ॾियनि त हिन वध पकड़ जे जहान में आउं सम्झां थो तव्हां सभई दोस्त गॾु थिया आहियो। अयाज़ लतीफ़ पलीजे वारा ॿिया तमामु घणा दोस्त जेके सवेर आया ऐं उन्हनि साईंअ खे अजरकनि जा गुलनि जा तोहफ़ा ॾिना, उन्हनि दोस्तनि जी महिरबानी ऐं जेके पाण हिते दोस्त हिन वक़्तु मौजूदु आहियूं वेठा आहियूं, तव्हां सभिनी दोस्तनि जी जेका असां महिरबानी जो हिन साईं इलाही बख़्श जे 60 काज में वरी अवां शिरकत कई आहे। अलाह कंदो अहिड़ा 60 सभ ॿिया काज थींदा जंहिंमें पाण गॾु हूंदासीं। महिरबानी। हाणे जेको आहे सो दोस्त अचनि त जीअं केक ते काकी घुमायूं, उन खां पोइ वकार जी महफ़िल खे इंजॉय कंदासीं। सभु दोस्त अचनि। हा साईं शेख साहब सभु अचो। अगर मोबाइल पर साईं कटाऊं मोबाइल पर
हवा सही सही कुझु भेजा सब दोस्त जेकी आहिनि जेकी अची सघूं था उहे अचनि हेॾा अचो वकार वकार अचो अचो हेॾां अचो वकार गुरू हेॾां अचो चलो जवाब तलाक बराबर सही बाबा थोड़ा साड़ी है आधे चप गाड़ो चंगो नारे ताजी 7 साल कराए मुझे कहना चप गाड़ो हो जे पिको ने फर्क 7 साल साईं 7 है तो सही रोस्टर पंहिंजी पंहिंजी निशित वेहनि त जीअं वरी केक खाइण खां पोइ राग जो को मज़ो वठिजे साईं वेझे में सफ़ा मथे भी सही नथो अचे न साईं घणो साईं वेझो रखियो अथसि वेझे में ॿिन्हिनि जा फोटू था अचनि न भरिजे शेख साहब जी मोबाइल है